नमस्कारं प्रणमाम्यहं विप्रबोध्यं विश्ववन्द्यं विश्वसंभा प्रियं सदां क्षिप्रप्रसादवरदं सहस्तारं प्रणमाम्यहम् अस्मिन्नगुम्बे हरिहरसुरसमदेवताभ्यो नमः विद्यादेहाय नमः नेत्रेभ्यो नमः सहस्रशीर्षा पुरुषः स्वामिं विश्वदा वृत्वा नमस्ते रत्रमन्यपदाय नमः बाहुभ्यां सदे नमः ओम प्राणमपराधगात्रे नमः ओम ह्रीं हरिहरपुत्राय पुत्रलाभाय शत्रुनाशनाय सोपहस्ताय मदगजवाहनाय मगासाग्रे प्रत्यक्षदिनर्तनाय वरवरद सर्वजनं मे वशमानय भूतनादाय विद्महे वो भद्राय धीमहि ओम प्राणमपराधगात्रे नमः भगवद्रामस्वन्मध्ये प्रधानगुम्बे श्री हरिहरसुत स्वामिनं ध्यायामि श्री हरिहरसुत स्वामिनं आवाहयामि ओम भूः हरिहरसुत स्वामिनं ध्यायामि सुभः हरिहरसुत स्वामिनं ध्यायामि ओम सुभः हरिहरसुत स्वामिनं ध्यायामि गर्भवस्वः हरिहरसुत स्वामिनं ध्यायामि अस्मिन्ने गर्भस्वामिनं